बड़ी बा तू पुरान हो जाए मतलब के ना पूछब का गीत कितनो पुरान हो जाए तारा मुंह से नहीं लगे हम के यही देख से म्यूजिक बना। हां ठीक भाई सही बात कि तोहरा मोहब्बत में ये जिंदगी खराब हो गई। दिल जब से तोड़लू हमरा के छोड़लू संगिया शराब हो गई। तोहरा मोहब्बत में ये जिंदगी खराब हो गई। हमारा भाई संगीत प्रेमी लड़का से भोला बाबा बनी निरंजन बाबा बनी तो कुछ आज तू हिंदी में कहो चाहे भोजपुरी में कहो सब ठीक है बाकी आप कुछ बोलिए हम उसमें हिंदी बोल देंगे चाहे भोजपुरी बोल देंगे जो आएगा बोल देंगे। आज तो यूट्यूब वाला लोग बुझा जाए कि आज लॉकडाउन खत्म भइल हमरा ही लगा रुकी ना असगर भैया रुकी असगर भैया रुकी एक मिनट हमके लगा था भैया कि आज जनता से ज्यादा तो कैमरा लगल बैठे अरे लोग के लॉकडाउन टूटल बा पूरा बिहार का कैमरा मान होइए बा ठीक बा व्यवस्थापक साहब की सियातो बनी तरुरा सब खातिर हम लड़नी है कि ये लोग अगर हट जाए हैं तो फिर हमनी के देश विदेश में देखी के और सब माध्यम बनी ये लोग के रहे दे अपन व्यवस्था रहे देखे वाला भैया तनी होनियो आयुषो मस्ती बड़े हो जैसे कि सारा करते रहे। आयुष मस्ती के मेहरारू के नाम जाने लुका हो शीशा शीशा का जरूरत नहीं के साथ सही राहुल संग शीशा वाह बहुत कुछ नहीं आप अभी मगा के हम नया कहीं एगो कहिए काहे राहुल भैया कह दी भाई याद नहीं खे का कहीं एकरे खातिर कुछ बहुत ठीक है बा आहा याद करो से भाई सावन के महीना बा तो भक्ति ना सुनाई अनुपमा के बियाह हो गई बा सपना में आ सावन के बाद होइबे न करी कौन सा लगी 1 साल 2 साल ओकरा बाद हमार होई चाहे ना हो पहले आपका होगा पहले जिस हिसाब से इनकी परिस्थिति दिख रही पहले ही का होगा तू कहबो बाकी अच्छा कि बिना रे सजनवा अरे सवाना नहीं लय हो गइल बा इस नया सुनाओ तनी निसार भैया तो निकाली जल्दी में एकदम रवि जी के हैंड राइटिंग हो हां जी यही में से हो यही में से हाँ ये है कि फागुन में दिल देवर लेला अरे चोई में भागा अच्छा एह सावन में लाजा मारे हो नहीं हर बेरिया एह सावन में लाजा मारे हो नहीं हर बेरिया फागुन में दिल देवर लेला चोई में एह सावन में हम सुनले बानी तारा बारे में का कि जालू नहीं हर गोरी चाहे हम ही हो के नहीं हर में हां जी कि जालू नहीं हर गोरी राखी के बहाने अपना पियावा से कहलो कि जा रही हूँ अपने गोलू भैया को राखी बांधने कि जालू नहीं हर गोरी राखी के बहाने ओही जाम जनुआ संगे खूब कूद फाने
और का और का अरे कि तीन गो कुकुर रखल कुकुर मने मजनुआ हाँ जी मजनुआ के कुकुरन भइल बा कि तीन गो कुकुर रखल अरे रहलू जब कुआ एह सावन किरिमी छिम हो खोता देखो अनुपमा का हो खोता किरिमी छिम हो खोता सावन के परिषद हो ओही से करेलू बसवारी मुलाकात हो सबसे सेफ जगह जाने देहात में का बसवारी हाँ जी होटल में जेबू पकड़ा जाइए हम जाई बदनाम हो जाए आधार कार्ड मांगे लगे किरिमी छिम हो खोता सावन के परिषद हो ओही से तू कर बसवारी मुलाकात हो अरे कि मरद छोड़ी का वही खालू अरे खखन खियाया जा एह सावन तो केहू के पुरू निरंजन बाबा केहू के पुरू तो पश्चिम भरी कोई आ गोलू के बोलाई खूब टोई मैंने बड़ी हमारे के खोदे लू हाँ जी और का और का कि बाबा शिकारी नहीं हो